जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, 1 नवंबर के है हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस। यही बेरा में अमेरिका में एक कार्यक्रम होने वाला है शिकागो में। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के यूट्यूबर है और सिंगर है, ओमन ला लाइव प्रस्तुति दे बर इनवाइट करे गे है। तो उहाँ 1 तारीख के, 1 नवंबर के, और इहाँ 2 तारीख, 2 नवंबर भिनसर हे, सुबह 6:30 बजे से कार्यक्रम स्टार्ट होही। तो संगवारी हो, का कुछ कहना है हमर यूट्यूबर भाई के, जेन ला इनवाइट करे हे, ओला देखव, वो वीडियो ल देखव, नेक्स्ट ये वीडियो आही, ओला देखव और आप मन बिल्कुल तैयार रहू 2 तारीख के। और अइसने हे मया दुलार आशीर्वाद बनाए रखव। त राम राम अउ जय जोहार संगवारी हो। तो आप मन बड़ कंफ्यूज हो कि ये छत्तीसगढ़िया चले अमेरिका, ये नवा का चीज हे, फेर काय कर दिस करके। तो चिंता करे कोई बात नहीं है। अउ आप जम्मो झन के मया दुलार, आशीर्वाद अउ मोहब्बत अउ सपोर्ट के वजह से जो अमेरिका में रहइया छत्तीसगढ़िया मन के जो संगठन है, जेला नाचा के नाम से भी जाने जाथे, नाचा ग्लोबल, तो उमन ह हर बछर, पिछले कुछ साल से उमन हर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाथे। तो ए दरी ओ मोला वहाँ उकर कार्यक्रम में परफॉर्मेंस करना हे बे और अपन स्टैंड अप कॉमेडी करना है। तो अइसन करने वाला भी छत्तीसगढ़ ही नहीं, इंडिया के पहला यूट्यूबर, एक प्रोफेशनल यूट्यूबर बनने वाला हूँ मैं। हाँ, काबर कि इंटरनेशनल एक परफॉर्मेंस है और चूंकि कोरोना के महामारी चलत हे, तेकर सेती मैं यहीं से जुड़हूँ, वहाँ जाए के मौका नहीं मिलत हे। अगले दरी जब ये रोगहा कोरोना नहीं रही, तब फिर मैं जरूर जाहूँ और वहाँ पे फाड़ के प्रस्तुति करहूँ। त संगी हो, ए कार्यक्रम होही अमेरिका में 1 नवंबर। त हमर इहाँ, ओकर इहाँ के समय का अरक फरक हे, तेकर सेती आप मन ला ए कार्यक्रम उहाँ के 1 तारीख, हमर इहाँ 2 तारीख सुबेरे होही। उमन ह संझा को 1 तारीख को अपन कार्यक्रम रखे, लेकिन हमर इहाँ होही ह मुंधरहा 6:30 बजे ले 8:30 बजे तक 2 तारीख के। तब फिर आप मन पूछू, हमन कइसे देखबो भैया, हमन उहाँ थोड़ी जाबो। तो इहाँ कोनो नहीं जाना है। आप मन ला एक काम करना है कि छत्तीसगढ़ जो नाचा जो हेबे, उकर मन के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके अउ घंटी ला एकदम बजा के रख देना है। और ओकर डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दे हूँ, तो आप जम्मो संगवारी मन जाके ओ चैनल ला सब्सक्राइब कर लू। अउ बहुत से छत्तीसगढ़िया कलाकार मन हर, बड़े बड़े हमर बड़े भैया मन हर प्रस्तुति देने वाला है, वहाँ पे लाइव प्रस्तुति देने वाला है। हाँ, सबके सब अइसने वर्चुअल जुड़बो इहें ले। तो आप जम्मो झन के आशीर्वाद चाहिए रही, अइसना छत्तीसगढ़ जो अइसना संगठन, जेन हर अमेरिका में रही के अपन बोली भाखा, अपन माटी से जुड़े हेबे, अउ उहाँ रही के हम छत्तीसगढ़िया कलाकार मन ला सपोर्ट करत हे, मया देवत हेबे, तो आप मन उकर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू अउ मोर परफॉर्मेंस ला जरूर देखू। त संगवारी हो, एमा मैं बड़ कंफ्यूजन रहे हूँ कि मैं कैसे करव अउ का करव ये इवेंट ला, काबर कि जाके स्टेज में तो कतनो करे हन, लेकिन ऐसे दुरिहा ले लाइव शो बड़ पहली बार हेबे, तो बड़ा डर हेबे कैसे करना है। तो एमा मैं एक सबसे ज़्यादा मोर कंफ्यूजन रहिस हेबे कि कौन ला लव। टाइम बहुत लिमिट मोर पास कम हेबे, काबर कि 2 घंटा कार्यक्रम है उकर मन के, और उही में सब कार्यक्रम होना हेबे। तो मैं बोले कि कौन ला लव, काबर कि रवि ला लव, मुनेश ला लव, निशा ला लव, काजल ला लव, कविता ला लव, तो बड़ कंफ्यूजन रहे कि कौन ला लव। तो फिर मैं लास्ट में एक फाइनलाइज करे हूँ, काबर कि हमर टीम में एक ऐसे कलाकार हेबे जेन गलती सबसे ज़्यादा कम करथे और एके दू टेक में काम खत्म, तो वो है कविता। तो कविता और मैं यहाँ से लाइव जुड़बो और आप जम्मो झन के मया चाहिए हमन ला, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू। और हाँ, संगे संग एक और रिक्वेस्ट रहिस हेबे कि मोर हेटर्स मन से भी, जो आप मन हमेशा आके गाली गलौज करथव, तो जरूर गाली दुहू आप मन हा, लेकिन मोर हाथ जोड़ के अनुरोध है कि हमर काम ला जरूर देखू वहाँ पे, और भले आप मन ला पसंद आए या ना आए, लेकिन वो कार्यक्रम ला जरूर देखू, काबर कि बात अब है छत्तीसगढ़ के। तो बस अतने बात के साथ मैं अपन बात ला खत्म करत हूँ। और ये वीडियो ला शेयर करके जरूर बताहू कि अमेरिका में रहइया छत्तीसगढ़िया मन हर घलो हम छत्तीसगढ़ में रहइया कलाकार मन ला सपोर्ट करथे। इहाँ के मन भले हमर मन के यहे करे कि ये क्या छत्तीसगढ़ी भाषा प्रमोट करेंगे, ऐसे वैसे करके बाहर ले लाके या फिर हिंदी वाले कार्यक्रम करइया मन ला प्रस्तुति दिलवाथे, लेकिन अमेरिका में रहइया मन हम छत्तीसगढ़िया मन ला पूछत हे, ए बड़का बात है। तो बस अतने के साथ अपन बात ला खत्म करत हूँ। वीडियो ला शेयर जरूर करहू और हमरो चैनल ला सब्सक्राइब करो, ओकर चैनल ला जाके जरूर सब्सक्राइब करो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।